قربانی ہر مسلمان عاقل بالغ مقیم اور صاحب نصاب ہوتے واجب و لازم. کنیا شرطیں میں ذکر کی تھی نے 4. ہر مسلمان عاقل و بالغ مقیم اور صاحب نصاب. کتنی شرطیں نے؟ 4. مسلمان ہوئے، عاقل و بالغ ہوئے، مقیم ہوئے مسافر نہ ہوئے اور صاحب نصاب ہوئے. وہ دے اتے قربانی کرنا واجب ہے، چاہے وہ مرد ہے تو چاہے وہ عورت ہے. پہلے تو ابتدا میں ایک غلط فہمی دور کرو. ایک بندہ ہی اگر قربانی کرے تو سارے گھر دی طرفوں قربانی نہیں ہوتی. میں کی دستا پیا مسئلہ کوئی نہ سمجھ آئے تو مجھے فون کر کے بعد وچ پوچھ لینا ہے. اپنے کو غلط بیان کر کے تو میرے کھاتے نہیں پا دینا. بڑی مہربانی اینی کو بس مہربانی کرنی. ویسے تو ساڈا ریکارڈ موجود ہوتا ہے کہ اسی جڑی گل کرتے ہیں وہ ریکارڈ ساڈے کول ہوندا ہے، لیکن پھر بھی بھولے بادشاہ اج کل دنیا بڑی معصوم جی ہے. وہ مولوی صاحب نو پوچھن تو بجائے سوشل میڈیا تے چاڑ جوڑ کے ذلت و خاری کر کے مغروں پہنچتے ہیں بھی گل ہے این جی سی. تسی میری گل سمجھو کہ نہیں؟ اپنا کام کر کے مغروں پوچھنا ہوتا ہے. اس واسطے کوئی بھی مسئلے دی غلط فہمی لگے تو فون کر کے مینوں پوچھ لینا ہے. 0312 7132 میرا نمبر ہے، وہ تسی یاد کر لینا، لکھ لینا. 0312 7132 اور فون کرنے کا بھی ٹائم ہوتا ہے. مغرب تک فون کر لیا. اے جڑے شاہ تو بعد ویلے ہو کے تسی فون کرتے ہو، مہربانی فرمایا کرو میں ادھر ویلا نہیں ہوتا. کرتے تو تسی اپنے حساب میں ٹھیک ہو کے ویلے ہو کے طرح فون کرا گے، لیکن تسی بھی ادھر ویلے ہوتے ہو، میں ادھر ویلا. مغرب تو پہلے اور صبح 9 بجے تو بعد یہ تسی مہربانی فرماؤ. یہ ٹائم ذہن چ رکھو. فون کر کے مسئلہ ضرور پوچھ لیا کرو، نہ پتہ لگے واٹس ایپ کر لیا کرو. کسی جانور کا ایشو ہوئے تو ویڈیو بنا کے سینڈ کر دیتی تو سمجھنے میں بھی ذرا آسانی ہو جائے. میں کی دستا پیا ایک بندے دی طرفوں قربانی سارے گھر دی طرفوں قربانی نہیں ہوتی. جویں ہر بندے دی نماز اپنی اپنی ہے، ہر بندے دا روزہ اپنا اپنا ہے، ہر بندے دا حج اپنا اپنا ہے. اسی طرح جڑا بندہ انہاں 4 شرطاں پایا جاوے، مسلمان ہوئے، عاقل و بالغ ہوئے، مقیم ہوئے تے صاحب نصاب ہوئے، اس بندے تے قربانی بھی اپنی وکری ہوندی ہے. بھاویں گھر دے سارے بندیاں دے شرطاں پائی جان تے سب تے قربانی لازم ہے. بیگم اپنی وکری قربانی اپنے جانور دی دے گی، مرد اپنے جانور دی وکری کوئی شرط کی شرط پائی جاتی ہے. صاحب نصاب کی نمائندے نے توجہ نہ سن لو. صاحب نصاب اس بندے نمائندے نے جدے کول عید دے 3 دن 10 ذی الحج 11 ذی الحج تے 12 ذی الحج انہاں 3 دناں وچ 52 تولے چاندی دی قیمت جننے پیسے او دے کول ہون تے قرضہ کوئی نہ ہوئے. قرضہ اننے پیسے جس بندے کول عید دے 3 دناں چ ہون، پیچھے بھاویں پورا سال دے کول نہ ہو، لیکن انہاں 3 دناں چ ہون او دے تے قربانی لازم آ جاتی. تے کسی بندے کو یہ 3 دن نہیں سن ہے، باقی بھاویں سارا سال ہی وہ ہے سن، وہ قربانی لازم نہیں آئے. کیونکہ قربانی واسطے انہاں 3 دنوں میں صاحب نصاب ہونا ضروری. میری گل سمجھتے پہ کی دسیا ہے 52 تولے چاندی کی قیمت اس ٹائم تقریباً 1,77,000 کے راؤنڈ اباؤٹ بنتی ہے. تسی پھر بھی چیک کر لیو کیونکہ سونے اور چاندی کا ریٹ ہر روز گھٹتا بڑھتا ہے. آلموسٹ 1,77,000 کے راؤنڈ اباؤٹ کسی کو اننے پیسے عید کے 3 دنوں چھوڑ اور قرضہ کوئی نہ ہوگے، وہ بندہ صاحب نصاب ہوگا. وہ بندہ کی ہوتا بھی اور اگر کسی بندے کو نیٹ کیش نہیں ہے لیکن ہے صاحب نصاب تو کسی کو ادھار پھاڑ کے قربانی کرے گا، بعد میں اپنا قرضہ ادا کرتا رہے گا. قربانی ہر بندہ مومن اور عورت ہوتے 4 شرطاں دے نال الگ الگ ایک ہی یہ واجب. اور قرآن پاک میں جدا ثبوت کیتے ہوئے سورہ الکوثر 30-12 رب العالمین نے فرمایا فصلی لربک وانحر، اپنے رب واسطے نماز پڑھو تے اپنے رب واسطے قربانی کرو. یہ میں قرآن پاک دی آیت کریمہ پڑھ کے سنائی. امر وانحر امر دا سیگا الامر للوجوب، جدو امر آ جاوے تے او دا حکم واجب ہو جاتا ہے. نبی پاک صلی اللہ علیہ وسلم دی بارگاہ وچ عرض کیتا گیا یا رسول قربانی کی ہے؟ امام الانبیاء صلی اللہ علیہ وسلم فرمایا تواڈے باپ ابراہیم دی سنت ہے. تواڈے باپ ابراہیم دی تے اس کی سونے سنت تے انہاں دی تے سانو فائدہ کی ہوئے گا؟
फरमाया कुर्बानी दे जानवर दे हर बार दे बदले रब्बुल आलमीन एक नेकी अता फरमाएगा। अर्ज़ कीती सोनिया ते जिन्ना कोई उन्न हुंदी, फरमाया उन्न दे भी हर बार दे बदले एक नेकी हुंदी। एदियां दो तफसीरां ने, या ते वे जिन्ने बार ते जिन्ने बाल हुंदे ने उन्नियां ही नेकियां ने, और दूसरी तफसीर है वे जिवें इन्हां जानवरां दे बाल गिण मिण विच नहीं आउंदे उवें कुर्बानी दा सवाब भी गिण मिण विच कोई नहीं आउंदा। समझ आ गई? नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमा दिता कि ये हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम की सुन्नत है। बाद बंदे के ज़हन च फिर ख्याल होता है कि यार इन्ने पैसे जानवर की कुर्बानी ते जी लाने ने, इन्ने पैसे उनकी बंदा किसी माड़े भैन भरा दे दे, फलस्तीन दे दे, गजा के मुसलमानों दे दे, दवो जिन्ने मर्जी दवो, किसी ने मना किया। जिन्ने तुहाडे दिल करदा है फलस्तीन कर लो, कोई पाबंदी नहीं। जिन्ने दिल करदा भैन भरावां दवो, कोई पाबंदी नहीं। लेकिन अगर पैसे देने के बावजूद भी तुसी साहिब निसाब हो तो कुर्बानी करनी लाजम है। मैं की दसदा पिया, किसी को पैसे देने को इस्लाम ने मना, जिन्ने मर्जी दवो, भैनों दवो, भरावां दवो, गरीबां दवो, फलस्तीन करो, जिथे मर्जी करो, कोई ममानियत नहीं है। लेकिन इस्लाम की शर्त भी सदका और खैरात करने के बावजूद भी अगर शख्स साहिब निसाब है तो कुर्बानी उन्होंने करनी पड़ेगी। मेरी गल समझो कि कुर्बानी उन्होंने करनी पड़ेगी। इस वास्ते पैसे का हिसाब ला, या तो कलो ही इन्ने ना कमाओ, साहिब निसाब रवो ही ना, साहिब निसाब रवो ही ना, तो या फिर कुर्बानी करो, जो हुक्म फर्ज उन्हें पूरा किया जाए। मेरी गल समझ आ गई कि नहीं? अगर फिर भी किसी को डाउट हो गया तो सुनो, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया, इमाम तिरमिज़ी ने इस हदीस को नकल फरमाया, फरमाया अल्लाह नू बनी आदम दा ईद वाले दिन जानवरों का खून बहान तो ज्यादा कोई अमल भी पसंद नहीं है। अगर किसी का दिल हो कि असं सदका और खैरात कर देवांगे, करो, लेकिन जो अल्लाह को कुर्बानी पसंद है कोई और शायद उतनी पसंद नहीं। तो या रसूल अल्लाह फिर किवें पता लगेगा कबूलियत भी हुई है कि नहीं? फरमाया जिन्हें इखलास अल्लाह की रजा वास्ते अपने जानवर का खून बहाया, जानवर का खून बाद में डिगेगा, अल्लाह के जोर की कबूलियत फैलेगी। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस गल दी वंड कर दी कि इब्राहिम अलैहिस्सलाम दी सुन्नत और इस तो बाद के अल्लाह ताला नू कोई अमल पसंद ते सोने जिहदे कोल पैसे होण जानदा बुझदा भी अगर कुर्बानी ना करे, फरमाया वो घर ही रहे, जो कुर्बानी ना करे तो ईद पढ़ने की भी लोड़ कोई। मैं तो मफहूम सुना दिता, हदीस दा समझ आ गया। हां जी, ये वैसे मैंने पता है कि तुसी दाद न्याज शेर दी देंदे हो, ये मैंने अच्छे तरीके से पता है, लेकिन असी भी नीयत करके आए होने हैं, कोई सुने या ना सुने साई सुन दे। साइयां नूं पता वे कि साडा नौकर नौकरी ते असी लै भी उन्हां कोल जाने ने। बंदियां ते बंदा बैठा होवे ना ते फिर बंदे अपनी मर्जी करदे ने, नहीं समझे भी तुसीं? क्योंकि उन्हां नूं अपनी हुंदी है साडी, जो कहते पे। बस मेरी इन्नी गुजारिश है कि बड़ी तवज्जो नाल सुन लो मैं क्या करदा कि मैं दस्सिया। फरमाया अगर कोई जान बुझ के इस्तिताअत रखने के बावजूद भी कुर्बानी ना करे तो साडी ईदगाह की तरफ ना आवे, गोया अल्लाह रसूल नो बंदा पसंद ही नहीं। वैसे भी होण ते चवड़ा भी मारदा होवे ते कुर्बानी ना करदा होए, पर मैं कुर्बानी नहीं करनी ते घर ही प्यार है, सानू तेरी होण दी भी लोड़ नहीं। इन अहादीस के खुलासे तो पता चलिया अल्लाह के हुजूर जानवरों की कुर्बानी इतनी ज्यादा महबूब है कि इन अहादीस को पढ़ के पता चल जाता है रुपये पासे एक पासे हो गए, जेड़ा अल्लाह की रजा वास्ते जानवरों की कुर्बानी करता है अल्लाह ताला नूं बंदा बड़ा पसंद आता। या रसूल मेरी दी इत्थे ते कुर्बानी दे देवांगे, ये तो असीं इत्थे ही खा लवांगे ते फिर फरमाया दो गल्लां याद रखो। कुरान ने दस्सिया, फरमाया ना तुहाडा गोश्त ना तुहाडा खून ते ना तुहाडे जानवरां दी खल्लां अल्लाह तक पहुंचदियां ने, ये सारा कुछ तुसीं अपने कोल ही रखना। अल्लाह सिर्फ कहंदा है किन्ने मेरे वास्ते कीती है, किन्ने महल्ले वास्ते कीती है। मेरी गल समझो, बस तुहाडा चेहरा मुस्कुरांदा रहे तो मेरा मसला हल दा। किन्ने मेरे वास्ते कीती, किन्ने नक बचाउण वास्ते कीती,
किन्ने आवाम नूं वहाण वास्ते कीती, किन्ने भैणां भरावां नूं वहाण वास्ते कीती, ते या सुल्ला जिन्ने अल्लाह दी रज़ा वास्ते कीती हो फरमाया पुल सिरात होवेगा जिथे लंघण तो लोकी कंबदे होणगे, ये जानवर अपने गोश्त पोस्ट दे नाल होणगे, ये तुहाडे वास्ते जहन्नम विच रुकावट बन जाणगे। तो मैं कुर्बानी का हुक्म और फजाइल कुछ मुख्तसर अंदाज में पेश करते हैं। टाइम चुके सर बहुत थोड़ा है, मैं इस वास्ते छोटे छोटे मसाइल के नाल जिक्र करता जाऊँगा। अगर सवाल किसी दोस्त का होवे मैं नंबर दसिया बाद में कॉल कर लिया जी, व्हाट्सएप कर लिया जी, इंशाल्लाह जिमें भी मैंने टाइम मिलेगा मैं थोड़े जवाब अर्ज करना चाहूँगा। एक तो तुहानू पता है कि भेड़ होवे, बकरी होवे, दुंबा होवे, ये सारे जानवर एक साल दे किन्ने एक साल दे दोंदा होना शर्त नहीं, शर्त एक साल का हो। कितना? एक साल का। दोंदे का लफ्ज़ इस वास्ते इस्तेमाल करने कि हर बंदे नूं पता नहीं लगता कि उम्र साल है कि नहीं, तो फिर जो दोंदा जानवर होंदा वे उहदे दंद डिगदे ही साल तो बाद जाके नहीं फिर पता चल जाता दंद वेख के कि ये जानवर साल का हो गया। साल का जानवर हो गए तो बकरी, बकरा, भेड़, भेडू, दुंबा, दुंबी एक साल की उम्र हो गए तो इन्हां दी कुर्बानी जायज़ है। तो 6 महीने वाला मसला भी किताबों में जिक्र है, लेकिन उसके वास्ते दो शर्त हैं कि उम्र उसकी कम अज कम 6 महीने हो गए तो लगदा साल का हो। साडे बंदे पतली गली लंघते हैं 6 महीने की उम्र याद रही, लगता कि नहीं लगता, ये कोई गरज नहीं होती। यानी वो साथ के जानवरों च टुरदा फिरदा रड़वा जानवर हो फिर उसकी कुर्बानी हो। समझ आई कि नहीं आई? ये भी मसला था। अगे आ जाओ जी कट्टा बच्चा। अच्छा कट्टे ते लोग बड़ा रौला पाते हैं, मैं ये कोई तफसील जिक्र नहीं कराँगा क्योंकि मैं कभी भी इख्तलाफी मसाइल जिक्र नहीं किए। इख्तलाफी मसाइल उदों ही जिक्र करने का मजा आता जो यह घोड़ा तो यह घोड़े का मैदान हो। तुम तो मनने वाले हो, तुहानू जो दस देना तुम मान लेना, तुहाडे तो मसला ही कोई नहीं। मसला थोड़े कलपते ने सवेरे शाम के है नहीं। मैं ना आवाम ना क्यों फटा लाते हो, बंदे किसी बंदे ना बह के गल करो, तुहानू पता है कि कट्टे की कुर्बानी होंगी कि नहीं होंगी। इस वास्ते मैं कोई बहस कोई दलील नहीं देना चाहता, बस इन्ना तुहानू दसांगा बकायदा उलमाए फिक्र ने 1000 साल पुरानी किताबों में भी तुम लभोगे तो लभ जाएगा ये कट्टा जेड़ा भी गां की किस्म की कुर्बानी नहीं जायज़ है। कट्टा होवे बच्चा होवे 2 साल पक्की उम्र हो गई, कितनी उम्र? 2 साल पक्की उम्र हो गई तो उन्होंने कुर्बानी होगी। उस तो बाद ऊंट 50 साल, ऊंट कितने साल का? 50 साल। लो जी मैं जानवर दस दिते ने, उन्होंने उम्र भी दस दी ने। बकरी, बकरा, भेड़, दुंबा कितना हो गए? शाबाश, एक बारी कहो कितनी उम्र हो गई? बहुत अच्छी। लो जी उस तो बाद कट्टे बच्चे की उम्र कितनी है? माशाअल्लाह। उस तो बाद जी ऊंट की उम्र कितनी? माशाअल्लाह। चलो ऐना मसला तुहानू याद हो गया। अल्लाह ताला इस दीन के मसले को याद करने की बरकत में अल्लाह तुहानू रिज़्क में बरकत आमीन। आगे चलते अगला मसला की जेड़े बड़े जानवर ने कट्टा बच्चा हो गया, ऊंट हो गया, इन्हां विच 7 हिस्से होंदे ने। कितने हिस्से होंदे ने? 7 हिस्से होंदे ने। लेकिन याद रखना है हिस्से पाण तो पहले याद रखना है जिस बंदे नाल भी हिस्सा पाना है उन्होंने दस देना में कि असी ये कुर्बानी का हिस्सा पाना है। किदा पाना है? कोई बंदा इस चक्कर में ना हो कि इतो अगले दिन ब्याह रखे है तो चलो 2 हिस्से गोश्त ले लो इतो। अगर किसी शख्स ने कुर्बानी के जानवर में कुर्बानी तो अलावा गोश्त वास्ते हिस्सा पाया तो वो तो हुई को नहीं, क्योंकि उन्हें की ही नहीं, उन्हें तो गोश्त लिया ना, वो तो होनी ही नहीं। जेडे बाकी हिस्सेदार ने उन्होंने कुर्बानी भी नहीं होनी। इस वास्ते हिस्सा पाने तो पहले सारे हिस्सेदारों की नीयत अच्छे तरीके से जान ली जाए वो कुर्बानी ही करना चाहते हैं। अगर कुर्बानी तो अलावा गोश्त ही लेना मकसद है, सिर्फ गोश्त लेना मकसद है तो फिर उसकी कुर्बानी। एक और मसला पूछा जाता है कि कुर्बानी के जानवर में अकीका किया जा सकता है? किया जा सकता है। अगर कुर्बानी के हिस्से कटन तो बाद जो हिस्से बचते हैं अगर वो बतौर अकीका कर ले जान तो वो हो जाएगा, वो कोई मसला नहीं। लो जी अगे आ जाओ। ये भी एक चीज ध्यान रखा करो हिस्से पान लगे कि सारे दोस्त हम ख्याल, हम मजहब और हम मसलक हो। हम ख्याल हो, हम मसलक हो। अच्छे अच्छे लोग भी दूजे मसलका में है नहीं कि हर बंदा माड़ा ही था, अच्छे लोग भी हैं, लेकिन बाज़ औक़ात मसलक के इख्तलाफ की वजह तो मसाइल पेश आ जाते हैं। जिवें कि साडे नज़दीक खस्सी जानवर करना अफजल है और कुछ फिक के लोग जिन्हें खस्सी जानवर नहीं करते, और अगर इस तरह करके हिस्सा पाया जाएगा तो इख्तलाफ हो सकता है। इख्तलाफ तो बचने वास्ते जरूरी है कि अपने हम मसलक साथियों वाली कुर्बानी की जाए ताकि किसी दूसरे की दिल आजारी भी ना हो। मेरा मसला समझ आगे चलिए आगे आ कोशिश की जाए। अच्छा अच्छा सवाल किया लो जी
ਅੱਗੇ ਆ ਜਾਓ। ਜਾਨਵਰ ਖਰੀਦਣ ਲੱਗਿਆ ਉਹਨੂੰ ਚੰਗੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਵੇਖ ਲਿਆ ਕਰੋ ਔਰ ਵੇਖਿਆ ਕਰੋ, ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਵੇਖਿਆ ਕਰੋ। ਮੈਂ ਤੇ ਖੁਦ ਈਦ ਦੇ ਦਿਨਾਂ ਵਿੱਚ ਤਾਲਬ ਇਲਮਾਂ ਨੂੰ, ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਦਸਤ ਇਗਜ਼ਾਮੀ ਦੇ ਤਾਲਬ ਇਲਮ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ ਹੁੰਦਾ ਮੰਡੀ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵਹਾਨਾ ਹੁੰਦਾ ਕਿ ਬੇਟਾ ਕਿਹੜੀਆਂ ਕਿਹੜੀਆਂ ਐਬ ਨੇ ਤੇ ਕਿਹੜੀਆਂ ਕਿਹੜੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਖਸੂਸੀਆਤ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਹੈ। ਤੇ ਧਿਆਨ ਰੱਖ ਕੇ ਬਾਅਦ ਬੰਦੇ ਅਗਾ ਹੋ ਕੇ ਆਪੇ ਦੰਦ ਵੇਖਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਨੇ। ਤੇ ਜੇ ਕੋਈ ਅੱਛਾ ਜਾਨਵਰ ਹੋਵੇ ਤੇ ਉਹ ਕਦੀ ਕਦੀ ਦੰਦ ਭੰਨ ਵੀ ਦਿੰਦਾ ਹੁੰਦਾ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝੋ ਤੁਸੀਂ ਕਿ ਨਹੀਂ? ਇਸ ਵਾਸਤੇ ਜਿਹੜਾ ਮਾਲਕ ਹੋਵੇ ਉਹਨੂੰ ਇਹ ਡਿਊਟੀ ਸੌਂਪਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਇਹਦੇ ਦੰਦ ਬਹਾਵੇ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝੋ, ਪਿਛਾੜੀ ਮਾਰ ਦਿੰਦੇ ਨੇ ਜਾਨਵਰ, ਬੜੇ ਅਥਰੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਤੁਸੀਂ ਵੀਡੀਓ ਵੇਖਦੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਹਰ ਬੰਦਾ, ਮਾੜਾ ਬੰਦਾ, ਜਿਸ ਬੰਦੇ ਨੇ ਮੇਰੇ ਨੂੰ ਕਦੀ ਲੱਕੜੀ ਨਹੀਂ ਵੱਢੀ, ਉਹ ਕਿਤੋਂ ਕੱਟਾ ਖਿੱਚ ਸਕੇਗਾ ਹੈ ਜੀ? ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਦੁੱਖ ਤੋਂ ਕੁਰਬਾਨ ਜਾਵਾਂ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝੋਗੇ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ? ਹਰ ਬੰਦਾ ਜਾਨਵਰ ਖਿੱਚਣ ਤੋਂ ਵਾਲਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਹੈ ਉਹਨੂੰ ਉਹਦੇ ਕੋਲ ਹੀ ਜਾ ਕੇ ਉਹਨੂੰ ਪੁੱਛ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ, ਭਾਈ ਇਹਦੇ ਦੰਦ ਬਹਾ, ਕੰਨ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਵੇਖ ਲੈਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਤਸੱਲੀ ਨਾਲ ਕਿ ਪੂਰੇ ਨੇ ਤੇ ਹੈ ਵੀ ਇਹਦੇ ਨੇ ਕਿ ਨਾਲ ਜੋੜੇ ਨੇ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝਦੇ ਪਏ? ਤੇ ਭੇਡ ਲੈ ਲੱਗਿਆ ਵੀ ਵੇਖ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਉੱਤੇ ਖੱਲ ਇਹਦੀ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਸੀਤੀ ਸੂ ਕਿ ਜੋੜੀ ਸੂ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝਦੇ ਪਏ ਕਿ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ? ਜਾਨਵਰ ਟਰਾ ਕੇ ਵੇਖ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਪੱਠੇ ਉਹਦੇ ਅੱਗੇ ਕਰਕੇ ਵੇਖ ਲੈਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ, ਉਹਨੂੰ ਦਿਸਦੇ ਵੀ ਹੈ ਨੇ ਕਿ ਨਹੀਂ। ਮੂੰਹ ਖਿਲਾ ਕੇ ਦੰਦ ਵੇਖ ਲੈਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਕਿ ਦੰਦ ਵੀ ਇਹਦੇ ਮੂੰਹ 'ਚ ਹੈ ਨੇ ਕਿ ਨਹੀਂ ਹੈ। ਕਾਣਾ ਨਾ ਹੋਵੇ, ਕਾਣਾ ਨਾ ਹੋਵੇ, ਪੱਠੇ ਖਾਂਦਾ ਹੋਵੇ, ਜਾਨਵਰ ਨੂੰ ਪੱਠੇ ਦੇ ਦਿਸਦੇ ਹੋਣ ਔਰ ਲੰਗੜਾ ਲੂਲਾ ਨਾ ਹੋਵੇ, ਕੋਈ ਟੁਰਿਆ ਹੀ ਨਾ ਜਾਂਦਾ ਹੋਵੇ, ਐਬਦਾਰ ਨਾ ਹੋਵੇ, ਕੰਨ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾ ਕੱਟੇ ਹੋਣ ਕਿ ਅੱਧੇ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਨ ਹੀ ਲੱਥਾ ਹੋਵੇ। ਉਹਦੀ ਦੁਮ ਵੇਖ ਲਓ, ਪੁਸ਼ਲ ਵੇਖ ਲਓ, ਉਹਦੀ ਪੁਸ਼ਲ ਵੀ ਉਹਦੀ ਪੂਰੀ ਖੁਰ ਵੇਖੋ ਉਹਦੇ। ਅਗਰ ਉਹ ਦੁੱਧ ਦੇਣ ਵਾਲਾ ਵੇ ਤਾਂ ਉਹਦੇ ਥਣ ਵੇਖੋ, ਥਣ ਠੀਕ ਨੇ ਕਿ ਨਹੀਂ, ਕਿਉਂਕਿ ਸਾਡੇ ਭਰਾ ਬੜੇ ਤੇਜ਼ ਨੇ, ਮਾਰੇ ਥਣ ਵਾਲੀਆਂ ਫੰਡਰ ਬੱਚਾ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਉਹ ਕੁਰਬਾਨੀ ਦੇ ਛੱਡ ਲੈਣ ਵਾਲੇ ਬੰਦੇ ਸ਼ਰੀਫ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੁਰਬਾਨੀ ਦਾ ਸ਼ੌਕ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਹਰ ਮਸਲੇ ਔਰ ਐਬ ਦਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਉਹ ਫਿਰ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੁੰਦੇ ਨੇ ਤੇ ਅੱਲਾਹ ਦੇ ਬੰਦੇ ਸਵਾਬ ਵਾਸਤੇ ਪੈਸੇ ਤੁਸੀਂ ਲੈਣੇ ਨੇ। ਕਿਉਂ ਮੁਸਲਮਾਨ ਭਰਾ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ? ਜਿਹੜਾ ਜਾਨਵਰ ਇਸ ਕਾਬਲ ਨਾ ਹੋਵੇ ਉਹਨੂੰ ਇਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਸਾਈਆਂ ਨੂੰ ਦਵੋ। ਨਹੀਂ ਸਮਝੇ ਤੁਸੀਂ? ਇਸ ਵਾਸਤੇ ਬੇਈਮਾਨੀ ਕਰਕੇ ਆਪਣਾ ਜਾਨਵਰ ਵੇਚਣਾ, ਉਹਦੀ ਧੁਰੇ ਕਿਸੇ ਪਾਸੇ ਲੱਗ ਹੀ ਜਾਵੇ, ਪਰ ਜਿਹੜੀ ਨੇਕੀ ਬੇਈਮਾਨੀ ਵਾਲੀ ਕਰਕੇ ਆਏ ਹੋ, ਯਾਦ ਰੱਖਿਓ ਇਹ ਕਿਸੇ ਖਾਤੇ ਨਹੀਂ, ਉਹ ਹਰਾਮ ਹੀ ਗਏ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਜਾਨਵਰ ਟਰਾ ਕੇ ਵੇਖਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਉਹਦੇ ਪੈਰ ਠੀਕ ਹੋਣ, ਜ਼ਖਮੀ ਨਾ ਹੋਵੇ, ਕੰਨ ਨਾ ਉਹਦੇ ਟੁੱਟੇ ਹੋਣ, ਸਿੰਗ ਨਾ ਟੁੱਟੇ ਹੋਣ, ਪੁਸ਼ਲ ਨਾ ਕੱਟੀ ਹੋਵੇ। ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਉੱਥੇ ਵੇਖ ਕੇ ਲਿਆਉਣੀਆਂ ਤਾਂ ਕਿ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਮਸਲੇ ਮਸਾਇਲ ਘੱਟ ਹੋਣ। ਠੀਕ ਹੈ। ਕੱਲ ਇੱਕ ਦੋਸਤ ਨੇ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਕੇ ਕੱਲੀ ਸੀ, ਉਹ ਬੱਕਰੇ ਨੂੰ ਕੁੱਤਾ ਪੈ ਗਿਆ। ਕੀ ਹੋਇਆ? ਕੁੱਤਾ ਪੈ ਗਿਆ ਤੇ ਕੁੱਤੇ ਨੇ ਕੰਨ ਤੇ ਵੀ ਇੱਕ ਦੋ ਚੱਕ ਲਾਇਆ, ਇੱਕ ਦੋ ਉਹਦੇ ਥੱਲੇ ਪਸਲੀਆਂ ਕੋਲ ਵੀ ਇੱਕ ਦੋ ਦੰਦ ਲੱਗਾ। ਮੈਂ ਤਸਵੀਰ ਦੇਖੀ, ਜ਼ਖਮ ਤੇ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਸੀ। ਉਹ ਅਗਰ ਐਸਾ ਜ਼ਖਮ ਹੋਵੇ, ਜਾਨਵਰ ਲਿਆਉਂਦਿਆਂ ਲਾਂਦਿਆਂ ਚਾੜਦਿਆਂ ਬਾਜ਼ ਦਾ ਜ਼ਖਮੀ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਅਗਰ ਉਹ ਜ਼ਖਮ ਇਵੇਂ ਦਾ ਹੋਵੇ ਕਿ ਨਾਰਮਲ ਹੋਵੇ, ਜਿਹਨੂੰ ਆਂਦੇ ਨੇ ਸਦੇ ਖੈਰਾਂ ਨੇ, ਇਵੇਂ ਦਾ ਹੋਵੇ, ਜਾਂ ਮਾੜੀ ਮੋਟੀ ਦਵਾਈ ਲਾਣ ਨਾਲ 3-4 ਦਿਨਾਂ ਵਿੱਚ ਠੀਕ ਹੋ ਜਾਣ ਵਾਲਾ ਹੋਵੇ, ਜਾਂ ਉਹ ਥੋੜਾ ਜ਼ਿਆਦਾ ਵੀ ਹੋਵੇ ਲੇਕਿਨ ਉਹਦੇ ਨਾਲ ਜਾਨਵਰ ਮਰ ਨਾ ਜਾਏ, ਜਾਂ ਕੋਈ ਐਸਾ ਨਾ ਹੋਵੇ ਕਿ ਜਾਨਵਰ ਦੀ ਜਾਨ ਨੂੰ ਖਤਰਾ ਹੋਵੇ, ਐਸੇ ਜ਼ਖਮ ਨਾਲ ਕੁਰਬਾਨੀ ਹੋ ਜਾਂਦੀ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝਦੇ ਪਏ? ਪਰ ਇਹ ਜ਼ੇਨ 'ਚ ਰੱਖਣਾ, ਕੁੱਤੇ ਵੱਡੇ ਨਾਲ ਜਾਨਵਰ ਹਲਕਾ ਵੀ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਇਹ ਨਾ ਇਸ ਜ਼ਖਮ ਤੇ ਠੀਕ ਹੋ ਜਾਏ ਤੇ ਕੁਰਬਾਨੀ ਵਾਲੇ ਦਿਨ ਜਾਨਵਰ ਨਹੀਂ ਸਮਝੇ। ਟਾਈਮ ਨਾਲ ਉਹਦਾ ਇਲਾਜ ਮੁਆਵਜ਼ਾ ਕਰਾ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਤਾਂ ਕਿ ਹਲਕਾ ਵੀ, ਹਲਕੇ ਜਾਨਵਰ ਦੀ ਵੀ ਕੁਰਬਾਨੀ ਨਹੀਂ ਹੋ। ਲੋ ਜੀ, ਇਹਨੇ ਮਸਲੇ ਮੈਂ ਦੱਸ ਦਿੱਤੇ ਤੁਹਾਨੂੰ, ਅੱਗੇ ਤਵੱਜੋ ਕਰੋ ਜੀ। ਜਾਨਵਰ ਦੇ ਸਿੰਘਾਂ ਦਾ ਮਸਲਾ ਹੈ। ਆ ਬਾਅਦ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਬਿਲਕੁਲ ਸਿੰਘ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਹੁਣ ਕਰ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਉਸ ਜਾਨਵਰ ਦੀ ਕੁਰਬਾਨੀ ਹੋ ਜਾਂਦੀ, ਕੋਈ ਮਸਲਾ ਨਹੀਂ। ਐਬ ਦਾ ਮਤਲਬ ਹੁੰਦਾ ਵੀ ਉਹ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਵਪਾਰੀਆਂ ਦੇ ਨਜ਼ਦੀਕ ਉਹਦੀ ਕੀਮਤ ਘਟ ਜਾਵੇ। ਅਗਰ ਵਪਾਰੀਆਂ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਉਹਦੀ ਕੀਮਤ ਜਾਨਵਰ ਦੀ ਨਹੀਂ ਘਟਦੀ ਤਾਂ ਉਹ ਐਬ ਤਸੱਵਰ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਉਹ ਐਬ ਤਸੱਵਰ ਟਾਈਮ ਬਿਲਕੁਲ 5-6 ਮਿੰਟ ਰਹਿ ਗਿਆ ਵੇ। ਮੈਂ ਹੁਣ ਇੱਕ ਦੋ ਮਸਲਾ ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪੁੱਛਿਆ ਉਹ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਦੇਣਾ। ਜਦੋਂ ਕੁਰਬਾਨੀ ਦਾ ਗੋਸ਼ਤ ਕਰੋ ਤੇ ਹਿੱਸੇਦਾਰ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋਣ, ਕੁਰਬਾਨੀ ਦਾ ਗੋਸ਼ਤ ਕਰੋ ਤੇ ਹਿੱਸੇਦਾਰ, ਤੇ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ ਗੋਸ਼ਤ ਤੋਲ ਕੇ ਦਵੋ ਤਾਂ ਕਿ ਹਰ ਹਿੱਸੇਦਾਰ ਨੂੰ ਪੂਰਾ ਪੂਰਾ ਗੋਸ਼ਤ ਜਾਵੇ। ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਫਿਰ ਕੁਝ ਬੰਦੇ ਸਿਰੀ ਔਰ ਜਿਹੜੇ ਖਰੋੜੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹ ਨਹੀਂ ਬਣਾ ਕੇ ਉਹ ਅਲੱਗ ਰੱਖਦੇ ਨੇ, ਉਹ ਅਲੱਗ ਰੱਖਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵਿੱਚ ਤੋਲਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਤੋਲ ਭਾਵੇਂ ਬਣਾਓ ਭਾਵੇਂ ਨਾ ਬਣਾਓ, ਉਹ ਇੱਕ ਅਲੱਗ ਮਸਲਾ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਫਿਰ ਜਿਹੜਾ ਕਰੋੜਾ ਰੱਖਦਾ ਉਹਨਾਂ ਗੋਸ਼ਤ ਦਾ ਘੱਟ ਕਰ ਲਿਆ ਜਾਂਦਾ। ਠੀਕ ਹੈ, ਕੋਈ ਮਸਲਾ ਨਹੀਂ, ਲੇਕਿਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਲ ਕਰਕੇ ਤੋਲੋ, ਕੁੱਲ ਵਜ਼ਨ ਹੋਵੇ, ਫਿਰ ਉਹਦੇ ਸਾਥ ਹਿੱਸੇ ਕਰੋ। ਜਿਹੜਾ ਕਰੋੜਾ ਰੱਖਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਰੱਖ ਲਵੇ, ਉਹਨਾਂ ਗੋਸ਼ਤ ਜਿਹੜਾ ਵੀ ਦੂਜੇ ਸਾਥੀ ਨੂੰ ਤਕਸੀਮ ਕਰਦਾ ਜਾਵੇ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝੋ ਕਿ ਨਹੀਂ? ਔਰ ਫਿਰ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਹਿੱਸਾ ਕਰ ਲਿਆ, ਉਹ ਫਿਰ ਉਹਦੇ 3 ਹਿੱਸੇ ਕਰਨਾ ਸੁਨਨਤ ਹੈ। 3 ਹਿੱਸੇ ਕਰਨਾ,
एक अपने वास्ते, एक दोस्तों वास्ते, एक गुराबाओ मसाकीन वास्ते, ठीक है। और याद रखो, अगर तुहाडा कोई काम करने वाला साई बेली जिहड़े घर च बीबियां काम करदियां या कोई मल्लेदार होवे वो गोश्त लैन आवे तो उन्होंने तुसीं दे सकदे हो, उन्होंने गोश्त तुसीं दे सकदे हो। और याद रखियो बहारे शरीयत विच लिखिआ कि नहीं दे सकदे, क्योंकि वो जिहड़ी किताब है वो पाकिस्तान बनन तो पहले दी लिखी है जदों हिंदुस्तान दारुल हरब सी। दारुल हरब विच किसी काफर को कुर्बानी का गोश्त नहीं दिता जा सकता, लेकिन जो पाकिस्तान बन गया फिर दारुल इस्लाम बन गया। दारुल इस्लाम के सारे काफर जिम्मी होंगे ने और जिम्मी को गोश्त दिता जा सकता। और अगर किसी बंदे ने यह मसला लभना हो जो मैं बयान किया है तो मैं शरह सही मुस्लिम अलामा गुलाम रसूल सईदी साहब की पढ़ता पाया, किताब ज़वाहिर के तहत मसला जिक्र है, उत्थे पढ़ लियो। उन्होंने लिखा है कि काफर और ईसाई को गोश्त देना जायज़ है। किसी दोस्त को ना लभे परेशान ना हो, नंबर मैं दसिया मैनू कॉल करियो, मैं फ्री ऑफ कास्ट तुहानू मसला ला, ठीक है। चूंकि टाइम बहुत शार्ट है इस वास्ते मैं बिल्कुल इत्थे इख्तिताम करता पाया। अल्लाह की रजा वास्ते अपने कुर्बानी के जानवर खरीदने चाहिए, अल्लाह की रजा वास्ते उन्होंने कुर्बानी करनी चाहिए। एक दो दिन पहले जरूर लियाओ ताकि बच्चे उहदे नाल प्यार करन, बच्चे उहदे नाल खेडन। फिर जो तुसीं ज़िबा करो फिर तुहानू मंजर समझ आवे कि किवें बच्चे नू हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम ने ज़िबा कीता। तुहानू बच्चा रोता नजर आवे फिर उस सुन्नत का मज़ा भी आएगा तो समझ भी आएगी। रब्बुल आलमीन मसाइल को समझण दी, उन्हां ते अमल करने की तौफीक अता फरमाए।